এইটা আমি সান ভৌणी ঘরକୁ আসছু তার গাঁ রাস্তা গাড়ি এইটি রখিলু এই গাঁটা হচ্ছে জঙ্গল ভিতরে তাঙ্ক বড় ভাইଙ୍କ ঘর সেটা এটা সান ভৌणी ঘর बढ़िया निरोला जगार अच्छा पूरा आंब बगीचा बहुत फूल आसछि आंब घर बाटमुहड मोर सहधर्मिणी बसिक घर भितर पखाड़ खाऊँ केड़े बढ़िया फूल फुटी कदली गछ लगी जंगल भितर घर पपीता केमिति बड़ बड़ पपीता पपीता देखले लुह लगुच बारी रे पूरा साग कर रसुण पियाज